हे भौजी हमरो एगो शिकायत बा। आई हो दादा अब का को दीदी हम। अरे तू दीदी लोग से जाके सुख दुख बतिया ले करू आ हई अकेला देवर बा एकर कोनो ख्याले नहीं तारा। अब भागा बेटा का बेटा बाप ओकरो से दू हाथ आगे। ए मंटू का संटू हम जौन देखनी है उहे तू देखला का हो नैना चाची अब बिहारी चाचा का लगता बिहारी चाचा आ सुनैना चाची में कोनो खिचड़ी पकता का ना नैना चाची के मौराइल मुंह देख के हमरा तो बुझाते कि दाल ना गोलला। बिहारी चाचा के अभी तो चूलो नहीं के जोराई। बड़ हो के जरूर ते बड़का सीआईडी बनबे। चल दूसरा मोर्चा पर चली जा।